भोरे भोरे उठा, घर बहारा झाड़ू पोछा करा, ओकरा बाद से खाना बनावा। ओहो एक किस्म का खाना नहीं खाए के, इनकरा लोग के 10 किस्म का खाना खाए के बाटे। एही में लड़का के स्कूल जाए के देरी होता। ई नहीं लोग कहत कि तनी मदद करा दी त बहरी बैठ के गपशप करत लो माई बेटी। ई बारन छिकुआ के पापा दुनिया भर के तरकारी लिया के रख देलहन। आप बताओ ए में धनिया भी नहीं है? जब सब्जी में ना धनिया डलाई त का कहियन कि धनिया नहीं डलाई, धनिया नहीं डलाई। एही पर उत्पाद मचा दीहन। मम्मी हमें स्कूल जाए के देर होता, हमरा के खाना तो दे दे। चुप बैठा रहता ते, हम आदमी है के मशीन है? कितना भोरे उठी हम आदमी ना होई, हमरा नींद ना लगेला। खाना दे दे, खाना दे दे जो है दिया, बाद में हम खाना पहुंचा देते नहीं तोरा के जो। इनके लोग के घरे इतना पैसा नहीं है कि तनी गैस लिया के धर दिया। चूल्हा पर खाना बनावा, धुकुर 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 बनत रहेला। एमे हमार का दोस्त बाटे? हम का करी? कितना सवेरे उठी, कितना किस्म का खाना बनाए के बा, चूल्हा पे बनाए के बा, एक अच्छे का चूल्हा बाटे। हम का करी? गैस लेके कहे नहीं तो इनके लोग के पैसे खत्म हो जाला। झोपड़ी में आ गईनी, ऐसा हमार भाग करम फूटल बाटे। सबक देखो रईसी वाला सबक बाटे। सुबेरे चाय बिस्किट चाहे, जूस चाहे, ओकरा बाद से खाना चाहे, वो टाइम पर चाहे, तनी सा रुक ना सकीलो। देखो लड़का के जाए के स्कूल के देरी होता है, लेकिन इनका लोग इतना नहीं बुझात कि तनी आके लड़का के ले जाओ लो स्कूल। लेकिन ना, इनका लोग का गप सब खत्म न हो जाई। काले जे बेटी टिफिन में बता जल्दी बना दी हम। मम्मी हमें छोला पूरी चाहिए, छोला पूरी। हमरा नु स्कूल के दोस्त कितना जन छोला पूरी लेके आवला, लेकिन तू हमरा को कबो छोला पूरी ना बना के दे बेलू। ई ना कहलू कि तनी लइकवा के छोला पूरी बना के दे दे। हमरा छोला पूरी आज बना के दो ना, तो हम स्कूल ना जाम। स्कूल ना जाम मत जो स्कूल जो बाहर खे छोला पूरी बना के दा। सब कोई के अलगे अलगे फरमाइश बाटे। अरे छुंकुआ के अम्मा तनी चाय बना के दी तो। का करबा तू भोरे भोरे चाय पी के? अबे तले उठला हता ले, तेरा चाय पियास लागल है का? कहां जाए के बता रहा इतना काजी बाटे चाय के? जा होने घरे बैठा, अभी हम काम करता नहीं, काम करे दा। अभी खाना बनावे के लड़का के छोड़े जाए के भाई स्कूल। उठ के ले चाय दा छिंकुआ के अम्मा। ये छिंकुआ के अम्मा के काम बा चाय दा, बिस्किट दा, हाई दा, औ दा। लड़का फेंका नहीं खेनो छिंकिया के अम्मा बाण बंठा पड़ी। जा होने ऐजा मत खड़ा रहा दिमाग पे हमार। जाता ऊपर से दुनिया भर का सब्जी लेकर रात के रख देल बड़न। लो बनावा छिंकुआ के अम्मा खानी बिखानी के सब्जी। देखला तू का करता रू काने को करत, हमरा उसे कोनो मतलब नहीं के। लेकिन हमरा अभी के अभी चाय चाहिए, हमरा जाए के घूमे खाती। समझ लू जल्दी दा चाय बना के। हमरा लगे ज्यादा ड्रामा ना बतिकावल जाला। काय खाती आइल बड़ू, काय खाती बियाह के लिए आइल बड़ी कि तू हमरा के टाइम पर चाय पानी ना देबू और मुंह बनाइबू। कहां के चाय पी के तिर मुहनिया पर देबनु है ना? होने का मौगी का मुंह निकले के खातिर आई खातिर तो बेचैन बड़ा ही हा हा करी हन। तिर बनहानी पर जाके हई मौगी के हौ महगी के मुंह निहारी हन, कमर निहारी हन। बस यही खातिर जाए खातिर बेचैन बड़न। ले जा लड़का के स्कूल, चाय पीला, चाय बना देता नहीं, लेकर के ले जा स्कूल छोड़ के आवता। हम ना लेके जाए स्कूल, तू लेके जा। तू काय खाती आइल बड़ू? खाना बनावा एकरा के लेके स्कूल जा। हम ना लेके जा, हमरी ये काम बना और मर जाए लेके के स्कूल छोड़े खाती। काहे अकेले मौगी के लइको हका, मर्दो के लइको ना हका, अकेले होका लेल बानी का कि अपना घर से लेके आइल बानी का? हमरे हवे हम जाम स्कूल, तू लेके जा। काहे ना तू लेके जेबा? तू एकर बाप ना हुआ का? खाली नामे का बाप हुआ कि फलानवा का बेटा चिलनवा का बेटा ह? लेके जा स्कूल तू। हम काहे लेके जा? हमरा और कोनो काम नहीं, खाना पीना बनाए के बटे, दुनिया भर के काम बटे। चाय नहीं देवे का मान तो मत भोरे भोरे हमसे लड़ाई मत करता। हम जाते नहीं जगह से, खा तू ही बनावा तू ही, खा के मोटात रहा बैठ के। जाता नहीं होने नुक्कड़ पर से हम चाय पी लेम किन के। तोरा से हम का जने कहे खाती भोरे भोरे मूड खराब कर गई नहीं। हाँ ते बनाओ खो अपन लेके जो स्कूल। भोरे भोरे हमार मूड खराब भइल बाटे, तहार का भइल बाटे? उठला जेबा नुक्कड़ पर से चाय पी लेबा। हमार का हमरा के तो कोई पूछबो ना करेला खलुआ कि ना खलुआ। दहिए देखत ल मोट झोट जानता लोग बैठ के दिन भर खइबे करेला और का काम बा। दहिए देख के त हाहास मारे ल सब जना। एकरा से तो बतियावले बेकार बा मूड का भैंसिया से। ते काहे हंसता रे? हमनी के झगड़ा होता तोरा मजा आवता है? बाबूजी खानवा बन गइल कि ना हो? आवा तू ही बाचल बाड़ू। बाबूजी खानवा बन गइल कि ना हो? आवा बनावा, तू बनाई नहीं कुछ सका। तू जवान नहीं भइल का करत रू? खाली जवानिया का होता है? कैसे बोलत तारू? तनको तारा बोले के ढंगे नहीं खेवत कि केतिया बोल जाला ना से केते और से बोलत तारू? काहे उठत तारू हमरा पर? का कइले बनी हम ताहार? इतना सारा तगारी लिया के रखल बटे, तनी एकरा के ठीक ना करे, एकरा के सही हाथ नहीं खु सकत। बैठ के माई के संग गप लड़ावा तारू, उहो लड़ावा तारी, अपना बेटियों को बैठा के लड़ावा तारी। तरा आवेला ना घरे देखेला ना कि भौजी एगो बाड़ी एगो लइको बाटे, वो स्कूल ना जाई, तरा लेके ना जाला, तरा लगे टाइम नहीं खेले जाए के। पहले बतावा कुछ बनैले बड़ू कि ना? हमरा भूख लागल बा, खाए के देबू कि ना? बनैले बनी ना, हमर करी जा, लो खा लो। दिमाग खराब करके रख देले बड़ी। कुछ बनैले बड़ू कि ना? तू बना नहीं खु सकत, जरूरी बा कि हम ही बनाएम? तारा लोग नौकरानी आइल बनी कि हम ही बनाएम तबे खाइबा लो? दुगो भगवान हमरे के हाथ देले बड़न, तारा लोग नहीं खन देले हाथ? तारा ना बनावेला खाना तनी?
इनको सब बैठल छोड़ावत तनी बुलाओ तनी माई के अपना उहे बोली तबे जाके ई सुधरिया ना ते सुधरिया ना कितना हट हट बोला तरी रुको बुलाओ तनी माई के जा बुलावा अपन माई के आज हम उतरन तारा कर देतनी हुई के दिमाग खराब भइल बाटे दिमाग में हमरा भट्टी जरता इबरा सब उनका पूरा कर देतनी संपूर्ण कर देतनी खाली तू बुलावा उनकरा के माई माई रे माई कहां बड़ू मैं जल्दी आइबू आई देखो भौजी केतिया बोले तरी हमरा के खाना नहीं खिदे दो ना तो उल्टा पुल्टा बोले तरी नहीं जल्दी का चिल्ला तरु गला फाड़ फाड़ के कहा का कहतरू काय खातिर उतरू बुलकचवा उतरू आई देख ला माई भौजी से कनिया खाना देवे खाती तो देखो तहरा के हमरा के उल्टा पुल्टा कहा तरी खाना नहीं खिदे हमरा बड़ी भूख लगल बाटे कहा तरी खाना नहीं के हम करेजा खा ले बताओ हम कर करेजा खाई अच्छा ऐसे कहतिया आज भी हमरा घरे इहे कहे कती जमान चलावती आई हट हट देखी तनी का कहतरी करे त हमरा बेटी के कहबे आय काहे कहबे काहे करी हमरा बेटी को उल्टा पुल्टा खाई ना उ ना खाई त ते खइबे भैंस कहीं कि खाका के भैंस भइले तारी और ना त मना करे तारी खाना का नहीं बना के दे टाइम पे चल जाना तो कह दे नहीं बेटा जवान बेटी के लेके रखल बड़ू अपना लगे भूसु भूसु बतियावत रहता रुई देखो कहत कि जाके भौजैया के मदद करा दी ओको लइका बा स्कूल जाई त लगे बैठले बड़ू और ना दिमाग चाटे खातिर भेज देलू हमरा लगे तू ही बनावा लो दोनों जनी हम ना बनाम खाना तू ही बनावा लो खियावा लो ई जान जी लोग मोटका घरे नहीं खी जा बनावा लो खा लो तेही ना बनेबे खाना आ तेही जेबे तोरा जैसे कहू नहीं के जाए के बुलाओ तनी बनवरिया के देख तोरा के मारे लाते रहते तब बुझाला जब तक ले मार ना खाबे तब तक लेते शांति ना रहबे रुक बुलाओ तनी रुक बुलावा बुलावा देख ले तनी हम का कहे के चाहत रहन लेकिन उनकरो मुंह से सुन ली का कहत रहन बुलावा तू यही बेरा बुलावा आज उनकरो पाह लगा के रख देतनी एक बार भगला न छछराई के आवाज दूसरा बार के ते भागत रहन आवाज खाली बनवारी ए बनवारी बेटा है नहीं बा बाबू हमर धन हमर हेने आवत देखा का कहते मोट के नहीं बा जल्दी बनवारी हाय देखो त हमर बेटी आलिया खाना मांगे खातिर त हमर मेहरारू उल्टा पुल्टा बोलतिया काहे बोलतिया तो एकरा के हाथ दा में काहे नहीं रखत काहे एकरा के छूटा छोड़ देले बड़ा के उल्टा पुल्टा बोलत रहतिया माई बेटी के अरे ते छोटिया का खाना काहे नहीं खिदेत का करतरी ते ओकरा से कि खाना ना बनौली हा कमाई करतनी ओबरा कोनी है तारा बुझाइल है ना कि फिर अगला माई के फरियाद लेके हमरा लगे चल जाना त कह देतनी हमरा से चल जाना त चुपचाप तारा ओखिए से नहीं खेलकत कि लइको स्कूल जाए कि ना खाना बनी कि ना आओ तारा लोग कह तारा लोग खाना देबे के कहां आदमी ना है मशीन है का भगवान हमरे के दूध हाथ दे बड़न तारा लोग नहीं खा देले अपंग बनैले बड़न हमरे के हाथ दे देले बड़न खिले जाएंगे लोग बड़ा के खियावा भौसन ता जवान बहिन बड़ी उ नहीं बना सकत उनका के बोलेला ना तनी सुधारेला ना तो हमरे के तरह बोले खाती बगल में देखत रहा कि ना ई बैठल बैठे स्कूल जाए खाती खाए खाती हम एकरा बैठा के रखले बनी खाना बनाएम तारा लोग के खियाम तब ने एकरा के स्कूल लेके जाएम आइम त बहुत काम रहला हाय करा उ कम से कम स्कूल लइको के स्कूल ले जाए लेकिन क्यों सही है तो बोलत है एकरा तनी स्कूल लेके ना चला करे तनी अपन भतीजो के स्कूल लेके ना चला का करे लीते दिन भर घरवा में माई के संगे संगे सब काम तो ही करे लेते का करे ली घरवा में बैठ के माई देखो बनवारी भैया के ती हमरे के बोलत रहन ठीक है तो बोलत रहन का करे ली दिन भर भौजैया के तनी मदद ना करेला दिन भर करे ली का दिन भर पलंग न तुड़े ली खटिया तुड़े ली कैसे के संगे काम करिए त आकाश भतीजा के लेके जाए त स्कूल तोरे ई सब काम करे के बा अब आदत सुधार शादी लायक उम्र भइल बाटे सब कोई हमरे के बोलला मोट के भाभी के चढ़ावेला से मोटक गुस्सा छोड़ा खाना बनावा हमार बेटी हमार पर तू खाना बनावा खाई जा बड़ी भूख लागल बाटे अदा टिटकुआ का हाथ छोड़ जावा तले स्कूल तू खाना बनावा आराम से ठीक बा एकरा के बहरिया से कुछ किन के टिफिन में दे देते नहीं जाई तो खा ले तू चिंता मत कर तू खाना बनावा ये कहला भी ना था बिगड़ा रहला लो जब तक सुन लेला लो भर पेट शांति लगा जाला लो ठीक बा हमार पतोहिया हम जाता नहीं बाहर ठीक बाटे तू खाना बनावा तू आराम से बनावा हमने के भूख नहीं लगल हमने के बैठल बनी सन बाहर